अर्पिता আর ভাই তোর কোন গেলে তোতে কোন সুবা যাউনি আর যেতে শিবর পারছু সে বদমা সমন কো ভুলি যা নো হেলে মারু মারু জীবন মার দেবি হেলে সে বিকার কেবে বি হেবাক দেবিনি আমি যে পিলা তো বাগর ভাই ঠিক করিব সে পিলা বা হেবাক বাজ কাই কিরা আমি হউছি তো মা বাবা আমি তোতে জন্ম দেইছো আমার বলতে পারবে না বাবা। হ্যালো अर्पिता যা তো জীবনের গতি যাইছি সে অতীতକୁ ভୁଲି ଯାଇ ତୋତେ ନୂଆ ଜୀବନ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ତୋ ପ୍ରେମକୁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲା ପରି ପାଶରେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। তুলসী এই হলো কিনি হরবিতাকু গরু পদা গোড় কাড়িবাক দেবুনি এই কিছু দিনের ভিতরে গোটে বড় পুଅଟେ দেখি শীঘ্র তা বাহাঘর করে দেବାକୁ পড়িব। আলো এই অর্পিতা মোর গোটিয়ে কথা মনে রখ এইটা হচ্ছে মো শেষ কথা আমি যে পিলা তো বাহাঘর পাই ঠিক করিব সেই পিলা বাହା ହେବାକୁ ବାଧ୍ୟ এইটা হচ্ছে মো শেষ নিষ্পত্তি। ବାପା ଠିକ କହୁଛନ୍ତି ଅର୍ପିତା ଆଉ ତାରି ମୁଁ ତ ବଡ଼ ଭାଇ ହିସାବରେ କହିଦେଉଛି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ସେତେ ଶୀଘ୍ର ସେ ଅମନକୁ ତ ମଣ୍ଡରୁ ଭୁଲିଯାଉ এইটা হচ্ছে তো বড় ভাইର ଶେଷ କଥା ମନେ ରଖ। আমার বলতে পারবে না ভাই। রোজে এতিকে কথাটা সরিবনি সেই বদমা সমরকু আজ মারি মারি এই সৌররু তা গাঁকু ফটাই দেবা হব। হ্যাঁ বলছি এদিকে কথাটা সরিবনি আরে চল সেই হারামটা তো কথা ছাড়িবানি আজ সেই হারামটা জীবনু মার দেবা পড়িব। ঠিক কথা তবে ঠিক কথা কହୁଛ ବାପା ଚାଲନ୍ତୁ ସେ ହରାମଜାଦାକୁ ମାରି ମାରି ଏଇ ସହରରୁ ବାହାର କରିଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏ ରଞ୍ଜିତ ପ୍ରଧାନର ଭଉଣୀକୁ ଭଲ ପାଇ ସାପ ଲାଙ୍ଗୁଡ଼େ ହାତ ମାରିଛି ବାପା ସେ ହରାମଜାଦାକୁ ମାରି ମାରି ଏଇ ସହରରୁ ବାହାର କରିଦେଲେ ନା ରହିବ ବଂଶ ନା ବାଜିବ ବୟସୀ। ଚାଲନ୍ତୁ ବାପା তো বাপা ভাই কোন কইলে শুনি পারলু তো আর সে পর্যন্ত তো বাহাঘর না হয়েছি সে পর্যন্ত তু ঘরের পদাকু গোড় কাড়িবুনি সে পর্যন্ত তোতে মু ঘর ভিতরে কপাট বন্ধ করে রাখবি আর চাল কହୁছি ঘর ভিতরকু চাল। अरे सासरी अरे अर्पिता परी गड़े सुंदर जी को भला पाई आज मु बहुत खुशी। अरे मो जीवन एमती गड़े सुंदर जी आसो बोली मुझे स्वप्न भावी नी आ अर्पिता सहित मोर एमती भाव अरे देखा साक्षात मिलन हम बोली ए रंजित प्रधान भौण को भल पाइबार साहस कलु केमिति मो भौण जीवन बचाई देली बोली भल पाइबार साहस कलु। अबे हे हराम दादा मो झीवर गोड़र जोता सहित भी समान हो पारिबनी तू आसीलु आम सहर को कुली मजी तो पेट पोषाक मो झीवर जीवन बचाई देल बोली मो झील को तो निच प्रेम फसई ए प्रधान वंश जुई हेबा स्वप्न देखुचु तू जदि आम घर जुई हेले आम घर इज्जत चलीज। अबे हराम दादा मो झील भल पाइबा साहस केमती करिबे। अब हे प्रेम पागल आज तोते मारी मारी तो हाथ गोड़ भांगी भल बाधा अच्छी मो भौणी बोली जा और ये सहर नहल सोरा मोरी भाई भाई अरे तुम भौणी को मु भला पाऊची अरे भला पाइबू किसी भूल करने आज्ञा भला पाइबू किसी भूल करने अरे तम भौणी तो जीवन टू अधिक मत भल पाए
ମୋତେ ଏମିତି ମାରନ୍ତି ମୁଁ ତୁମ ଘର ଧରିଛି अरे ए हराम दादा हम बाप पुओ सामने ठिया है मो भौण को भल पाए बोली कही पारि आज तो भल पाइबर से प्रेम निशा छोड़े दे तो सीधा सीधा कहूँ मो भौण को भूली जा और ये सहर कर नहले कथाटा किसी भल हेनी भाई ପାରିବିନି ଭାଇ ଆରେ ତମେ ମୋତେ ଜୀବନରୁ ମାରିଦେବି ଅର୍ପିତାକୁ ମୁଁ ଭୁଲି ପାରିବିନି ଆରେ ଅର୍ପିତା ହେଉଛି ମୋ ଜୀବନ अरे ए हराम दादा କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ପାରିବିନି ଆଜ୍ଞା ମୁଁ ତମ ଭଉଣୀକୁ ଭୁଲି ପାରିବିନି अबे हराम दादा तो पाखरे कौन होची बे तो पाखरे कौन होची मो जीवन में कौन दे पारिबु बे खाइबाकु दाना ना पिंधिबाकु कोना तू काम करे तो करे चुली चलुची तू पुणी ए प्रधान वंशर झीक बोले पार साहस केमति कलु बे तोर कोन मने नाइ बे हार पुणी नामटा केते भयंकर हेई पारिबे बोलो दशा होची एई सोहर छाड़ी तो गाँ को चल जा नो है तो जीवन रु मार देबे बे हराम दादा ମୋ ପାଖରେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ନଥାଇପାରେ ଆଜ୍ଞା ଏରେ ଜଣଙ୍କ ଖୁସିରେ ରଖିବା ଆରେ ବରିଷ ପଡ଼ିଆ ଅଛି ଆମ ପ୍ରେମ ପାଖରେ ତମ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସବୁ ବୁଲେଇଲା अबे ए हराम दादा रोजे क्या है तो कौन ए हराम दादा सास को हो पया नो तो बात है हराम दादा हम तो सीधा सीधा कहूँ मो भौण को भूली जा और ये सहर छाड़ी चल नहले कथाटा किसी भल हेनी भाई ମୁଁ ତମ ଭଉଣୀକୁ ଭୁଲିଯିବି रोजित এই সোনার প্রেম নিশাটা উঠে যাইছি কেবে বি মো ঝিও আঁকি উঠে দেখিবার সাহস করিবনি চল রোজিত আবে হারাম দাদা মোর গোটিয়ে কথা মনে রখ এইটা হচ্ছে মো শেষ কথা বলো দশা হচ্ছে এই সোহর চারি তো কাঁকু চল যা আর কেবে বি এই সোহর ভিতরে তোকে দেখিবি তাহলে তোকে জীবন মার দেবে ভাই अबे तोड़ा हम ये सहर छाड़ी चल जा और ये सहर केवे भी आसवाक चेष्टा कर जदि देखा है एमती मारि डेड बड़ी तो बापा माँ भी चिन्ह आम कथा जमी मंदे बापा हे भगवान अरे जहाँ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଆଜି ତାହା ଘଟିଗଲା अरे ଆମ ପ୍ରେମକୁ ଏମାନେ अरे କେବେ ହେଲେ ଗ୍ରହଣ କରିବେନି ଏବେ ମୁଁ କ'ଣ କରିବି अरे ଏବେ ମୁଁ କ'ଣ କରିବି अरे ନା ମୋ ଜୀବନ ଚାଲିଗଲେ ମଧ୍ୟ अरे अर्पिताକୁ ମୁଁ ତରୁଟିଏ ନିଶ୍ଚୟ ଦେଖା କରିବି अरे हाँ मो जीवन चलीगले अर्पिता को मु निश्चय देखा करी मो प्रेम जदि सत ताहले मु निश्चय देखा करी अरे हाँ मो प्रेमटा सत हम ना होता बाटे हटकी जीव अरे ये सब भगवान ही जानते आसुची अर्पिता अरे मु सहर चढ़ी जीवा पूर्वर तुमको निश्चय देखा करी अर्पिता अरे मु तुमको निश्चय देखा करी हलो हलो असंत सुनिवा दर्शक बंधु गोटाई विशेष सूचना हाँ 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 मु ठीक जानी से बदमा समय सहित ये अर्पिता चली जाइथिबो हेले मु तुमको दायित्व देती अर्पिता ऊपर नजर रखा तुमरी दायित्व होबेला जोगु अर्पिता घर चली चली जीवार साहस करछि जो कुआर चली गला हेले मु किछि बर्दाश्त करि पारिनी ओ तुलसी अर्पिता चली गला हेले मु बर्दाश्त करि पारुनी अरे हाँ तुम्हें सब भाई महासुरा पूर्वर अर्पिता करे नहीं अर्पिता को केमिति चली गला अरे मु किछि बुझी पारुनी तुलसी आमको चुप बसले किसी भी लाभ हेनी
ହଁ ତୁଳସୀ ଆମକୁ ଚୁପ୍ ବସିଲେ କିଛି ବି ଲାଭ ହେବନି ଏଇ କଥା ରଞ୍ଜିତକୁ ଡାକି କହିବାକୁ ପଡ଼ିବ ନହେଲେ ଲୋକେ ଶୁଣିଲେ ଏଇ ଆମ ବର୍ତ୍ତମାନ ବଂଶର ଇଜ୍ଜତ ଚାଲିଯିବ ବାପା କଣ ହେଇଛି ବାପା କଣ ହେଇଛି ମା ଆରେ ତମେ ମାନେ ଏମିତି ବ୍ୟସ୍ତ ହେଇ ପଡୁଛ ଆରେ କଣ ହେଇଛି କ'ଣ ଆଉ ହବରେ ବାବୁ ରଞ୍ଜିତ ଆରେ ତୋ ଭଉଣୀ ଅର୍ପିତା ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି ମା ତମେ ଏ କଣ କହୁଛ ଅର୍ପିତା ପୁଣି ସେ ବିକାର ସହିତ ଘର ଛାଡ଼ି ଛାଡ଼ି ଯାଇଛି और बाबू जी ए হরপিতাকু এতে বুঝাইলা পরে বি সেই বদমা সময় সহিত ঘর চাল যাবার সাহস করছে সেই হারামদাদা অমনকু আর চাড়িবারে মো ঝিওকু উঠে নেবার সাহস করছে সেই বদমা সমনকু আজ মরু জীবনকে মারি দেওয়া পড়ব নহলে এ প্রধান বংশর ইজ্জত চালিযিব যে মু মুন্ড টেকি বাট চালি পারিবিনি তাহলে অর্পিতাକୁ ଏତେ କଥା କହିଲା ପରେ ବି ସେ ଭିକାର ସହିତ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି ଆମ ମୁଣ୍ଡ ତଳକୁ କରିଦେଇଛି ବାବା ଆମ ମୁଣ୍ଡ ତଳକୁ କରିଦେଇଛି সেই বদমা সমনকু এই সহর ছাড়ি চালিযিবা পুরু যেমিতি হেলে বি খুঁজি বাহার করিবাকু পড়িব আর সেই বদমা সমনকু জীবনରୁ মারিদেই অর্পিতাকু যেমিতি হেলে বি এ ঘরকু নেই আসিবাকু পড়িব ଏହା ହିଁ ଆମ ପାଇଁ ଗୋଟିଏ ରାସ୍ତା ରହିছে ତମେ ଠିକ କଥା କହୁଛ ବାପା ସେ ହରାମଜାଦା ମୋ ଭଉଣୀକୁ ବେରାର କରି ନେଇଯିବାର ଯେଉଁ ଭୁଲ କରିଛି ତାକୁ ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି ଆଉ ତାକୁ ଏତେ କଥା ବୁଝାଇଲା ପରେ ବି ସେ ଆମ କଥା ନ ମାନି ମୋ ଭଉଣୀର ହାତ ଧରିବାର ସାହସ କରେ ସେ ମରିବ ବାପା ମୋ ହାତରେ ସେ ନିଶ୍ଚୟ କୁକୁର ପରି ମରିବ ତୁ ଯାହା କରିବା କଥା କର আর যেমিতি হেলে বি ମୋ ଝିଅ ଏ ଘରେ ଆସିବା ଦରକାର ତମେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନାହିଁ ବାପା ମୋ ହାତରୁ କଷି ବେଶୀ ଦୂରକୁ ଯାଇପାରିବି ସେ ହରାମଜାଦାକୁ ଠିକ ଠିକ କରି ଜୀବନରୁ ମାରିଦେଇ ମୋ ଭଉଣୀକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆଣିବି ତମେ ମାନେ ନିଶ୍ଚିତ ଘରେ ରୁହ ମୁଁ ଯାଉଛି ସେମାନଙ୍କୁ ଖୋଜିବାକୁ ସେମାନେ এই সর ছাড়ি বেশি দূর যাই নথিবে আর চল সেই বদমা সমনকু আর অর্পিতাকু যেমিতি হেলে বি খুঁজি বাহার করিবাকু পড়িব আর চল নদী চল ତମେ ଠିକ କଥା କହୁଛ ବାପା ତମେ ଟେନସନ ନିଅନ୍ତୁ ରେ ବାପା ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଖୋଜିବାକୁ ଯିବି ଆଉ ଖୁବ ଶୀଘ୍ର ଅର୍ପିତାକୁ ଫେରି ଆଣିବି ତାହେଲେ ଚାଲନ୍ତୁ ବାପା ଏମାନଙ୍କୁ ଖୋଜିବାକୁ